कबो बिना शराब पियले हैंगओवर हो गईल बा। माने उहे हैंगओवर फीलिंग भावुक होखला के नाते राउर तन आ दिमाग दुनू थक गईल बा आ ठीक से काम नइखे करत, ना मिलल बा। चली समझल जाव। का कबो ऐसन समय आयल बा जब घर में रौरा बहस भइल होखे भा नौकरी के इंटरव्यू वाकई में खराब होखे? आओ अनुभव के ठीक बाद रौरा बेहद थकान महसूस होला, भावुक हो जाला, माथा में भारी भाव आवेला आ दिमाग काम कईल बंद हो जाला। बस रौरा बिछौना पर रहे के बा। बहुत लोग के संगे अयीसन होखेला, लेकिन सचमुच केहू के नइखे मालूम कि एकरा के का कहल जाए। एह स्थिति के इमोशनल हैंगओवर कहल जाला। अवूरी ई ठीक ओसही महसूस होखेला जैसे शराब पियला के बाद हैंगओवर होखेला। तब भावनात्मक हैंगओवर काहे होला? भावनात्मक हैंगओवर तब होला जब रवा अपना के ऐसन स्थिति में पा लेनी जवन रवा के भावना के ट्रिगर करे, जैसे कि परिवार भा करीबी आदमी से बहस होखल, काम के तनाव, जीवन में बड़ बदलाव जैसे कि ब्याह, नौकरी बदलल, एक शहर से दूसरा शहर में जाए, भा कवनो प्रियजन के मौत। ऐसना में तनाव के स्तर बहुत ज्यादा हो जाला। अवूरी राउर दिमाग में तनाव के हार्मोन कोर्टिसोल के बहुत उत्पादन होखेला। जब राउर शरीर अवूरी दिमाग के इस स्थिति से उबर जाए खाती समय के जरूरत होखेला त राउर थकान, चिड़चिड़ापन, चाहे सोचे अवूरी समझे में परेशानी जैसन लक्षण के अनुभव हो सकता। ई राउर शरीर के ठीक होखे अवूरी ठीक से काम करे खाती समय मांगे के एगो सामान्य तरीका बा। अगर रौरा भावनात्मक हैंगओवर होखे त का करे के चाही? जाने खातिर हमनी के अगला वीडियो खातिर जुड़ल रही। एह बीच हमनी के चैनल मेडविकी के लाइक, शेयर आ सब्सक्राइब करे के मत भूली।